जोहार होरमा कुँड़ुख़ारिन, ओलगदन अरा कुँड़ुख़ एजुकेशन चैनल नू निमन होरमारिन मोंजोर नन्दन। घोखदन का होरमर दव लेखा रअदर होतंग। तो नाम इन्ना टीप एरोत रासी सुखे गही। इदिन टूड़का रअदस दवले कुजूरस। तो ई टीपद रई जे ओन्टा खीरी लेखा रई। ई टीपन खीरी लेखा एकासे रई का इसन टूड़ुस रअदस जे ओन माख़ा एजरदस कादस अरा कुद्दते कुद्दते एन्देर नन्दस बेल बखड़ी तरा चइल कादस। मने राजस गही एड़पा तरा। ख़ने आस गे ओन्टा पेल्लो इथरी ख़ने अदी गुसन कादस। अद हनी नेह के एन्ने घोखार की कादस अदी तरा। आ पेल्लो गा मूल ख़ने पेल्लो गा मल ख़क्खरी, ऊखा रातरी, ऊखा चंदो बिल्ली रातरी, ख़ने पेल्लो गा मल ख़क्खरी। फिर अतरस कुद्दा हेलरस ख़ने ख़ने बटकी तरा आले अचा आद बाचा कि ऊखा नू एका तरा कालोय, बरा उल्ला नू कोरआ, मई एड़पा नू रआ, फिन माख़ा खंदरआ, अरा बिल्ली मलो होले ख़ने चिल काल के एन्ने बअर की। अरा आद आसिन डंडी भी मेन्ताचा ख़ने टूड़ुस गे अकय सुखे लग्गिया, औंगेम ई टीप गही रासी सुखे गही नामे, मतलब ख़नेम ई ख़ने टीप गही सुखे, रासी सुखे गही एन्ने पड़ारा। तो गुचा नाम इदिन दव लेखा एक बार बचदत और अख़ना गही चिहुट नन्दत का ई टीप नू एन्देर एन्देर मंजा दिम। अरा और ओन्टा कत्था रई का जे टीप नम्है रई कविता रहचा, एन खीरी गा होरमिन बचतचकन चिचका रअदन, छे ठो खीरी बचना रहचा, एसएससी सीजीएल, इबड़ा हनी टॉपिक नू, अरा पद सहित एन कविता बचना रहचा, अइय्या इन्ना ओन्टा बचतार कदन और ओन्टा खाली बचरो कालो, नम्है जतरा अदिन नेला बचतोन चोन, और फिर नम्है सिलेबस मुंजरो कालो। अरा नाम एक नंबरिया क्वेश्चन बचना ओरे ननोत। तो निकिम पुना रअदर होले ख़ोख़ा ता वीडियोन भी एरके लेवके। तो गुचा ओरे नन्दत। ओन्द माख़ा पुना अड्डा नू एन अचकम एजरकन। टोंका तरम कुद्दा नुंगा गे उरकन। जोक गेच्छा नुम बेल बखड़ी पोखारी अरा बटकी रहचा। अरा टहटह चंदो बिल्ली नू रुप्पा बन्ना लेखा। तो टूड़ुस एन्देर बअदस कि ओन माख़ा एन पुना अड्डा नू एन अचकम एजरकन। पुना अड्डा नू केरका रहचस, असन आस ज्यादा आलारिन बल्ला लइयस। तो असन आस जोक माख़ा नू अचकम हनी कुछ माख़ा नू एज्जरस टोंका तरम कुद्दा नुंगा गे उरखकन। फिर एज्जरस देखे से एन्देर नंजस टोंका तरम कुद्दा नुंगा गे उरखस। जोक गेच्छम बेल बखड़ी पोखारी अरा बटकी रहचा। यानी जोक गेच्छम कुछ गेच्छा दूर नुम हनी राजस गे एड़पा रहचा एन्ने बअदस। अरा टहटह चंदो बिल्ली नू रुप्पा बन्ना लेखा। मने अउला पूर्णिमा गुट्ठी भी रहचा एन्ने बआ सकदर, पूरा बढ़िया एकदम बिल्ली, चंदो बिल्ली रहचा। मुन्द एरदत। चौगुड़दी गोट्टा दिम छछेम रहचा। बेल बखड़ी नू हूँ ऊखा दिम रहचा। जिया जिया नू एन खरा रिझरआ लक्कन, अइकआ लक्कन का ओतखिम एन चंदो बल्ली गही एमना सारआ लगदन, एमनन सारआ लगदन एन्ने। तो इसन बअदस टूड़ुस का चौगुड़दी गोट्टा दिम छछेम रहचा, यानी चारों तरफ, चारों तरफ एन्दरा पूरा छछेम रहचा, शांत माहौल रहचा, है मला। बेल बखड़ी नू हूँ ऊखा दिम रहचा, यानी बेल बखड़ी राजस गे एड़पा नू भी अतरा भी ऊखा दिम रहचा। तो एन्देर नन्नर नाम एरोत का ज्यादातर आलारिन का ऊखा खेवा एन्देर नन्नर, होरमर दिम अपना बिल्ली गुट्ठिन तेबआ किम खंदरनर। तो अन्नेम ऊखा रहचा। जिया जिया नू एन खरा रिझरआ लक्कन। तो ई टूड़ुस रअदस जिया जिया नू अकय रिझ लग्गलिया। नीम भी घोख ननोर का बढ़िया एकदम चंदो बिल्ली रात रई, होले बाहरी उरखोर एन्नेम होले एरोर का एकदम पूरा शांत माहौल रई और चंदो बिल्ली रई और ओक्का की चीज आके एरोर होले एकदम अकय एकदम दव लग्गो, है मला, अकय बढ़िया लग्गी। एन्ने कभी महसूस नंजकादर होले एरोर। तो आस भी मने मने एकदम अकय खुसमारआ लगियस, अकय आस गे रिझ लग्गलिया एन्ने हन्ने माहौल एरर की। अहिकआ लक्कन का ओतखिम एन चंदो बिल्ली गही एम्बन सारआ लक्कन। तो ई टूड़ुस रअदस एकदम ओतखिलिम चंदो बिल्ली गही एम्बन एकदम, बिल्लिन एकदम एम्बा सारआ लगियस। मुन्द दत अचकन अन्तले बेल बटकी तरती ओन्टे चाले मेंदरा। तो चाले मेंदरा। खरा तीन्ना रागे अरा अकय कोड़हे डंडी रहचा। तो खरा तीन्ना अरा अकय कोड़हे डंडी रहचा। कुकोय चाले, औंगेम जिया नू बरचकन ने दुरु तली। एन्ने कोड़हे जियन चोदर मेर्खा ओहमन पाड़ी। एन्ने कोड़हे जिया चोदर मेर्खा ओहमन पाड़ी। तो इसन टूड़ुस गे एन्देर मंजा, अचकन अन्तले बेल बटकी तरती ओन्टा चाले मेंदरा, आस गे ओन्टा चाले मेंदरा, खरा तीन्ना रागे अरा अकय कोड़हे डंडी रहचा। तो आस गे जे आवाज मेंदरा लगी अद एकदम अकय तीन्ना रागे अरा अकय कोड़हे डंडी रहचा। कुके चाले, औंगेम जिया नू बाचकन ने दुरु तली, मतलब कुके चाले रहचा, कुके आवाज रहचा। हने ने तली एन्ने घोखा एरकादस। एन्ने कोड़हे जियन चोदर मेर्खा ओहमन पाड़ी, मतलब एन्ने कोड़हे दव लेखा डंडी पाड़ी, एन्ने बआलदस टूड़ुस। मुन्द एरदत, एन काला हेलरकन बेल बटकी तरा। इस एन्देर टूड़ुस काला हेलरस आवाजन, साड़न आवाजन मेनर की अतरा काला हेलरस। एका मेर्खा आली पाड़ी अदिनिम एरा। आ अड्डन जोग गेच्छा गा अंड़सा पोलकन दिम का आ डंडी मुंजरा अरा आ आली काला हेलरा। ने टूड़ुस आवाज आस गे साड़ा मेंदरा, हने आस अतरा काला रस, हने बेल बटकी तरा, हने एका मेर्खा आली पाड़ी अदिनिम एरा। ने पाड़ी एन्ने बअर की, ई माखा ने पाड़ी अकय दव डंडी अकय रसका डंडी ने पाड़ी बअर की एरा काला हेलरस टूड़ुस। आ अड्डन जोग गेच्छा गे अंड़सा पोलकन दिम का, मतलब इसकन इत्ते आवाज मेंदरा लिया, असन जोग गेच्छा दिम रहचस का अंड़सा पोलस, मतलब कुछ गेच्छा दिम रहचस। आ अड्डा, आ डंडी मुंजरा अरा आ आली काला हेलरा। फिर आ डंडी मुंजरा अरा आ आली काला हेलरा ईस अंड़सा पोल्लस। मुन्द एरदत, फिट फिट पंडरू ओन्टे आलोन ईरकन कट्टना। मतलब कि फिट फिट पंडरू ओन्टे आलोन ईरकन कट्टना। मेंदरा ओन्टे बली एका रासी मुचुरना। फिर मेंदरा इसगे ओन्टे बली अद एका रासी मुचुरना मेंदरा। जियन एकअम बेसे, एकअम बेसे सम्ड़अर एन इजरकन केरकन। मतलब जियन एकअम बेसे सम्ड़अर एन इजरकन केरकन। हेंदवारकन दरा एन किर्रकम, मतलब किर्रम बेद्दा लक्कन। मतलब फिटफिटरआ पंडरू ओन्टे आलोन ईरकन कट्टना। मतलब फिटफिटरआ पंडरू ओन्टे आलोन ईरकन कट्टना, मेंदरा ओन्टे बली एका रासी मुचुरना। फिर आस कट्टना इरिस फिर आद अंड़से देके एड़पन मुच्चिया होतंग तो मुच्चना मेंदरा एन्ने। जियन एकअम बेसे सम्ड़अर एन इजरकन केरकन। मतलब जियन एकअम बेसे सम्ड़अर एन इजरकन केरकन। हेंदवारकन दरा एन किर्रम बेद्दा लक्कन। ने रहचा होते एन्ने तने आश्चर्यचकित जैसन मंजस दकी बादस की एन किर्रम बेद्दा लक्कन। मुन्द एरदत। उंगुड़नुम ओन्टे चाले एंगन मीखिया, बादस की उंगुड़नुम ओन्टे चाले एंगन मीखिया। अना डहरे इकु नीन नन्तरा अंड़सके बाचा। ओन्टा आस गे चाले मेंदरा, अने आ चाले मेंदरा के अना डहरे इकु नीन नन्तरा अंड़सके एन्ने बाचा। ने हकदर नीम, नीन नन्तरा अंड़सके का, नीन डहरे बिड़ारके का, एन्ने बअर की बाहर किरी। ओन्टा पेल्लो, मुन्द एरदत। खंदरा उरखी होले बखड़ी उल्ला बरा। बआ लगी हन्ने आ पेल्लोत कि खंदरा उरखी होले बखड़ी उल्ला बरा। बआ लगी कि एड़पा नू कोरआ एन्ने बआ लगी। इसन निर्दंद खन्नन एखना ख़क्खरओ निंगा। ढीढ़ ननर की अदी हेद्दे एन केरकन। मुलखुरकन की अदिन हूँ होओ लक्कन। आद बआ लगी कि निंगा खंदरा उरखी होले बखड़ी उल्ला बरा, यानी एड़पा नू कोरआ। इसन निर्दंद खन्न एखना ख़क्खरओ निंगा। मने इसन निर्दंद नीन खंदरा सकदय, निंगा निर्दंद खन्न एखना ख़क्खरओ। ढीढ़ ननर की अदी हेद्दे एन केरकन, मतलब ढीढ़ ननर की अदी हेद्दे केरकन, यानी आर निकिम निकिम एरोर का, कुक्केन हकनर बअर की एन्दराम भी या एकासे जल्दी मल कालोर। ढीढ़ नना केरकन यानी एकासेम कि हाँ कादन मला एन्ने बअर की एकासेम जिया नना की आस ढीढ़ नना की केरस अदी गुसन। मुलखुरकन की अदिन ओ लेक्कन, बस कि अदिन एन्देर नंजकन, मोंजरा नंजकन, जोहार नमस्ते ने नंजकन, एन्ने बअदन। खन्न एखना मला एन उज्जा बेद्ददन। फिर अदी गुसन केरा देखी बअदस कि एन खन्न एखना मला एन उज्जा बेद्ददन। यानी एन जे हंदरा गुट्ठी की एन गा एंग्है मंजा केरा हंदरका गुट्ठी, एंग्है खन्न एखना मला एन गा एन उज्जा बेद्ददन, एन्ने बअर करदस। मुन्द एरदत। मानी डहरे नीनिम तेंगोय बाचकन। बअदस कि अदी गन एन गन उज्जा बेद्दन मानी डहरे नीनिम तेंगोय बाचकन। यानी आस बअदस कि एन गा उज्जा बेद्दन आ मानी डहरे नीनिम तेंगोय एन्ने बअर करदस। खरा चोन्हा नंजा एंगन तंग गुसन ओक्ताचा। बअदस कि खरा चोन्हा नंजा एंगन तंग गुसन ओक्ताचा। अरा एंगा गे मुन्द डंडी पाड़र मेन्ताचा। मेरखा सोभना गही ख़ेख़ेल ओहमा गही, मतलब मेरखा सोभना गही ख़ेख़ेल ओहमा गही बोलता नेम्हा गही एन्ने। तो ईस बाचस की तिंगस की एंगन गा मानी डहरे नीनिम तेंगोय एन्ने बअर कदस अदिन आ पेल्लोन। तो आ पेल्लो एन्देर नंजा नेकी नेकी नुम एन्दरा बओय कि एंग्है डहरे नीनिम तेंगोय एन्ने आस बअर कदस अरा आस गही बाना गही कुछ और रई और ईस बअर कदस एन्ने अन्ने। खरा चोन्हा नंजा एंगन तंग गुसन ओक्ताचा। अगर नेकानुम एन्ने बे कि एंग्है डहरे नीनिम तेंगोय अन्ने एन्ने, एका पेल्लोनुम होले, अबड़ा एन्दरा, खरा नेकिम नेकिम एन्दरा बिगड़ारओर कालोर। कि हाँ, एन निंग्है डहरेन तेंगोन, अन्ने एन्ने बिगड़ारओर कालोर निंग्है गने। पहें असन आ पेल्लो अन्ने मल बाचा, आद आसी गही कत्थन बुझरा केरा, बातन बुझरा केरा। ख़ने आद एन्देर नंजा, खरा चोन्हा नंजा एंगन तंग गुसन ओक्ताचा। यानी खरा चोन्हा नंजा यानी दुलार से, प्यार से, टोड़ोसिन तंग गुसन ओक्ताचा। अरा एंगा गे मुन्द डंडी पाड़र मेन्ताचा। फिर टोड़ोसिन मुन्द डंडी पाड़र मेन्ताचा। ये तीन गो डंडी पाड़र की मेन्ताचा। मेरखा सोभना गही ख़ेख़ेल ओहमा गही और बोलता नेम्हा गही। एन्देर एन्देर आसिन डंडी मेन्ताचा, मेरखा सोभना गही, ख़ेख़ेल ओहमा गही और बोलता नेम्हा गही। आसिन मुन्द गो डंडी मेन्ताचा। अरा मानी लोला गही मुंजा मलका बेलखा नू एन ईरकर रासी सुखे गही। अरा इदिन बआलदस टोड़ुस कि अरा मानी लोला गही मुंजा मलका बेलखा नू एन ईरकर रासी सुखे गही एन्ने बअर करदस टोड़ुस। तो इसन नम्है एन्देर मंजा टीप मुंजरा। ई टीपन एकदम दव से घोखोर होले मला अक्का एकदम रासी लोला चोन्हा गही तेंगा हेरकी रई, तेंगना गही चिहुट नंजका रई ई टीप नू। तो इदिन एन्देर नन्ना रई संगी बगर, निमक भी कॉपी नू दो तीन बार, एक बार टूड़ा लेवा और इदिन दो तीन बार एकदम दव लेखा बचआ लेवा। होले एन्देर मनो कालो, तनी मनी एकाध बार नीकिम बचचका रअदर होले एन्देरा और रिवीजन मनो कालो। अरा मल बचचका रअदर तो भी इदिन टूड़ा लेवा, अरा दो तीन बार बचआ लेवा या एक दो बार वीडियो नू एरा लेवा, दव लेखा एकदम होले ईद नम्है मेद्दो नू ओक्को कालो। अरा इसन जे भी इती कुना मेन्ता बरो, इदिन नाम दव लेखा अख़ोत कालोत। अक्कुन नम्है मेन्ता एकासे मना सके इदिन, रासी सुखे गही टीपन ने टूड़की रई। तो ने टूड़की रई, दौले कुजूरस, है मला। अरा एन्ने भी नम्है मेन्ता मना सकी का जे टूड़ुस ना डंडी मेन्ताचा, तो एन्देर एन्देर डंडी मेन्ताचा। एन्देर एन्देर डंडी मेन्ताचा, या मेन्ता नू एन्ने भी बना सकी, एन्ने भी मेन्ता मेना सकी का टूड़ुस एकन्ने अड्डा गुसन केरका रहचस। तो टूड़ुस एन्दरा? तो टूड़ुस पुना अड्डा गुसन केरका रहचस। अरा आस ऊखा नू, मतलब, यानी चंदो बिल्ली नू एज्जरस केरका रहचस हने कुद्दना बेसे उरुक्का रहचस। है मला? तो नम्है टीप इसन मुंजरी और ओन्टा नम्है टीप बचरकी रई ई सिलेबस ते, आद रई नम्है जतरा, अदिन नेला बाचतोन, जतरा टीपन ने टूड़की रई, इदिन कमेंट नना की तेंगके, इद निम्है ओन्टा मेन्ता रओ। अरा वीडियो एकासे लग्गिया कमेंट नना की तेंगके, अरा और भी संगी बगरिन चाड़े चाड़े जोड़के नाम एक नंबरिया मेन्ता लाइव नू बचना ओरे ननोत। तो ठीक अन्ती होरमारिन इन्ना दव माखा, होरमारिन मोंजोर नन्दन, अरा वीडियो एरा गे होरमारिन धइन बाखदन।